साईं मुंहिंजा अमर राय सिंह राजपूत जो भलोड़ नज़म। मिठा देस तोखे मयारूं मुकां थी, वॾी हित वहशत ॾिठी ॾींहं ॾिसां थी। करे प्यार कंहिंसां रिणनि में रुलां थी, इंसान नाले वहशी है पापी, हे खंज़ीर टोला ॾिसी मां डरां थी। तॾहिं थदड़ियूं के आऊं भरां थी, रुगो बस रुआं थी ऐं तोखां पुछां थी। पुछां थी लुछां थी तिकारी कुसां थी, अड़े देस मुंहिंजा तुंहिंजे दगन में रुली ऐं डुली मां मज़े सां मुसां थी। जबल मुंहिंजे घर जा भाती थी बीठा, झंगल मूंसां सुॾकनि में साथी बीठा, मगर कूंज पंहिंजे कबीले कुठी आ, करे प्यार कंहिंसां मोहबत मुठी आ। नंगे पेर जबल ते रुली बि ॾिठोसीं, पिरी पाण पंहिंजो पले बि ॾिठोसीं। नंगे पेर जबल ते रुली बि ॾिठोसीं, पिरी पाण पंहिंजो पले बि ॾिठोसीं। उञनि ऐं बुखुनि जी न परवाह कईसीं, कॾहिं जीत जनावर न जोखो ॾिनो को, कयो प्यार फितरत न दोखो ॾिनो को। मगर देस तुंहिंजे माण न सतायो, लिखियासीं लकनि में मगर पोइ बि भॼायो। भला तुंहिंजे माण्हुनि जो असां छा विञायो, असां देस तोखे ते कहिड़ो विरायो। असां कहिड़ो सोन जूं ते खाणियूं खपायूं, असां प्यार पंहिंजो कमायूं लुटायूं। असां प्यार पंहिंजो कमायूं लुटायूं, सॼा हार सिंगार उजाड़े वञूं पिया, मिठा देस तोखे रुआड़े वञूं पिया। पिरी कन जूं वालियूं कढी मां वञां थी, न टेला न टुबका न की टिंड कयां थी, वॻा वेस सारा विसारे वञां थी। चुमियूं जेके चपनि ते मिलियूं यार तोखां, उहे सभु ॻाल्हियूं हिते ई छॾियां थी, वञां थी खणी बसि सुॾका संभारूं, मिठी माउ तोखे ॾियां थी मयारूं। छॾी हा छठी में जे मारे मिठी तूं, क़बर ते हथनि सां वारे मिटी तूं, त कुतनि जे चकनि खां बची मां पवां हा, त कुतनि जे चकनि खां बची मां पवां हा, ऐं गोलियुनि जे धकनि खां बची मां पवां हा। बणिजी को पंछी गगन में उॾां हा, गगन में उॾी गीत चमन जा चवां हा। ॿुधी शल बेवस जूं ख़ुदा हे पुकारूं, मिठा देस तोखे अथई मयारूं, मिठा देस तोखे अथई मयारूं।